ओम नमो भगवते वासुदेवाय। पंचदशोऽध्याय। मैत्रेय उवाच। द्वितीयोदरे शून्यमार्गे से प्रजापति तेजवीर्ये सत्ये वरस वेदमते गर्भे धइला भयचिते देवदलन तेज शुणी अंतरे भाळई तरुणी न जानी कली एड़े कर्म कामे होइली मति भ्रम दैव जोगे बलियार कि करी पारे सुर नर एबे हो शुण कुरुवीर संसारे हुए अंधकार एकाल महिमा जे जाने आगम निगम प्रमाणे देव उच्च तू देव देव जगन्नाथ आम्भे सकल तोर भृत्य तू परात्पर भावग्राही जगते माया बळे मोही गृहस्थ भावे गुण बही तो रूप न जानती केही मन पवन हृदय छंदी इंद्रिय समूहे निरोधी तोर प्रसन्ने जे लभंती ताहांकु नाही भय भीति तार वचने राजा गणे भावेण थांती अनुक्षणे तरंती भव भय त्रास तू नाथ अनादि पुरुष आंभर सुख लाभ जये ओ नाथ करु तू पाए निगम मार्गे तांक गति त्रिदश भोगे कलारती द्वितीयर गर्भे पुत्र हेला से भये भुवन कंपिला ए सर्व दिशे अनुतेजे दहिबा प्राय से विराजे एमंत देवे स्तुति शुणी संभ्रम चित कुश पाणी शबद भेदे ब्रह्मांबर देवंकु करंती मधुर ब्रह्मवाच शुण सकल देवगण कहिबा एथिर कारण तुम्भर पूर्व सृष्टि भावे मुझे बसिली ध्यान भावे सकल आदि सनक आदि चतुर्व्रते जन्मिले मोर सुध चिते ऊर्ध्वे जन्मिले सुध चेता एणु होइला ऊर्ध्वरेता गगन मार्गे तांक गति सकल भुवने मिलंती एका विख्यात मोर शिक्षा निश्चय परमहंस दीक्षा धूଳି धूसर दिगंबर नृत निर्भये अगोचर ए मुनि गण एक चिने मिलिले विष्णुर भुवने ए मुनि गण एक दिने मिलिले विष्णुर भुवने अच्युत वैकुंठ विहित सर्वदेवता नमस्कृत्य जहीं पुरुषे जाहा सुखे
बसन्ति विष्णुरसमुखे सर्वे वसन्ति विष्णुरूपे विनाश नहि कालकल्पे निमिषे निमिष आचारे हरिଙ୍କୁ भजन्ति व्यवहारे जहि आदि पुरुष हरि भक्तवत्सल रूप धरि सर्वगोचर सृष्टिपाते विष्णुଙ୍କ संग अविरते निर्मल सत्य जुगे हरि सुजने संभव विस्तारी जहि विमल नामे वन आनंदे कल्प वृक्ष स्थान सकल ऋतु जहि बसे अन्य से रही कल्प पासे जहि विमान सत सत दिव्य कामिनी जुथ जुथ कोटि संसाक रूप कांति विष्णुर रूप गुण ज्योति विश्राम पुण्य जल स्थले मधुमाधव गंध भोले नाना पक्षीए रस भरे कोकिले डाकन्ति सुखरे चक्रवाक आदि सारस भृंग भृंगुणी सुप्रकाश सर्वे करन्ति हरि गाथा ए भावे खंडे भव व्यथा कुंद कुरुबक मंदार उत्पल चंपक बकुल पूर्णाग अग्र पारिजात तुलसी वन सुललित नाना कुसुमे परिमल सुगंध समीर शीतल मुकुता वैदुर्य जे हेम सहस्र समूह विधान सुदति शत शत जहि बसन्ति कृष्ण कथा गाई परम लक्ष्मी जहि नृत्य नीललोहित पद्म हस्ते सृष्टि कल्पई पुरे बसी बादन पुरी वाद्य घोषी सुवर्णाश्व तत्गृह मध्ये विराजे भुवन आनंदे पदकल्पित शेरजनी पावनी पद्म करे घेनी विष्णुर अनुग्रह आगे तुलसी वन पुष्प वासे सेवने पसे पुष्प गंध तीरे प्रबल तटस्कंध एपरे शत पापी जन प्रवेश नुहंती भाजन से अन्य आत्मारति करे गोविंद गुण न सुमरे दुष्कृते से जनर मंती नरक मार्गे तार गति से काहि मणि बेसे पुरे नरके पढ़ंती निर्भरे से जोग मार्ग अनुबादे दंभे कठोर तप साधे मन पवन हृदय छंदी चंचल इंद्रिय निरोधी जेणे गोविंद भाव नाही से पूरे पशि बसे काहि विष्णुर माया बळे बुड़ी जन्म मरणे थांती पड़ी
ବ୍ରହ୍ମାଦି ଦେବତା ଚରଣେ ସେ ଯେ ଖଟନ୍ତି ଅନୁକ୍ଷଣେ ନିଗମ ମାର୍ଗେ ଗାଥା ଥାଇ ପାଦେ ଖଟନ୍ତି ବଳିଆଇ ବିଷ୍ଣୁର ଯଶ ଗୁଣ ଗାଥା ନୃତ୍ୟ କରନ୍ତି ମନେ ଚିନ୍ତା ଆନନ୍ଦେ ଅଶ୍ରୁ ବହେ ନେତ୍ରେ ଲୋମହରସ ସର୍ବଗାତ୍ରେ ଏମନ୍ତେ ବିଷ୍ଣୁର ଭୁବନେ ପଶିଲେ ବ୍ରହ୍ମାର ନନ୍ଦନେ ଯହିଁ ପୁରାଣ ଇତିହାସ ଆଗମ ନିଗମେ ପ୍ରକାଶ ତହିଁ ବେଦାନ୍ତ ଯୋଗ ମାର୍ଗେ ଶ୍ରୁତିଏ ଥାନ୍ତି ସାଂଖ୍ୟ ଯୋଗେ ଶ୍ରୁତି କରନ୍ତି ଅନୁଧ୍ୟାନେ କୃଷ୍ଣ ଚରିତ ଗୁଣ ଗାନେ ଏମନ୍ତେ ଶାସ୍ତ୍ର ମୂର୍ତ୍ତି ମନ୍ତେ ଯହିଁ ସେବନ୍ତି ଅବିରତେ ସେ ପୁରେ ପଶି ମନ ସୁଖେ ଆନନ୍ଦେ କୃଷ୍ଣ ପାଦ ଦେଖେ ନିରତେ ହରି ଗୁଣ ଚିନ୍ତି ବିଷ୍ଣୁ ମାୟାରେ ନ ପଡ଼ନ୍ତି ଚାରି କୁମର ଏକ ମେଳେ ଆନନ୍ଦେ ପଶିଲେ ସେ ଦ୍ୱାରେ ସପ୍ତମ ଦ୍ୱାରେ ଯାନ୍ତେ ବଳେ ଆଗେ ମିଳିଲେ ଦ୍ୱାର ପାଳେ ଦିଶନ୍ତି ବିଷ୍ଣୁ ରୂପ ତେଜ ସୁବର୍ଣ୍ଣ ବେତ ଘେନି ତେଜ ସେ ବ୍ରହ୍ମପୁତ୍ରେ ଚତୁର୍ଜନେ ମିଳିଲେ ବିଷ୍ଣୁ ସନ୍ନିଧାନେ ଦ୍ୱାର କବାଟ ହେମମଏ ପ୍ରାଣୀ ନୟନ ମନ ମୋହେ ସେ ଦ୍ୱାରେ ମିଳି ଚତୁର୍ଭାଇ ଦ୍ୱାର ରୁନ୍ଧିଲେ ବେନି ଭାଇ ସେ ଚତୁର୍ଭାଇ ବ୍ରହ୍ମାସୁତ ଦେବଙ୍କ ପରେ ସୂର୍ଯ୍ୟ ଜାତ ସ୍ୱଭାବେ ସର୍ବ ସେ ଅଟନ୍ତି ବାଳକ ପ୍ରାୟେ ତାଙ୍କ ଗତି 5 ବରଷେ ପୁତ୍ର ପ୍ରାୟେ ଦିଶନ୍ତି ବସ୍ତ୍ର ନାହିଁ ଦେହେ ଭଲ ନ ଦେଖି ତାଙ୍କ ରୂପ ହୃଦେ ବସିଲା ମହାକୋପ ତକ୍ଷଣେ ଅତି କୋପ ଭରେ ନିରୋଧ କଲେ ଚତୁର୍ଦ୍ୱାରେ ଖେଳନ୍ତି ଅନ୍ୟ ଚାହିଁ ଏ ଭାବ ଏ ପୁରେ ତ ନାହିଁ ମୁନୟ ଉଚ୍ଚୁ ଏ ଦ୍ୱାର ପାଳ ବେগে ଯାଇ କୁହୁକ ଜନ ପ୍ରାୟ ହୋଇ ଯେବେ ବୈକୁଣ୍ଠ ପୁରେ ଥାନ୍ତି ତାକୁ ନ ଲାଗେ ରିପୁ ଭ୍ରାନ୍ତି କାମାଦି ମତ ବେନି ଭାଇ ଏ ପୁରେ ଦମ୍ଭେ ଥିବେ କାହିଁ ସ୍ୱଭାବେ ସର୍ବ ପ୍ରାଣୀ ହୃଦେ ହରି ବସନ୍ତି ଆତ୍ମା ପଦେ ସର୍ବ ଅନ୍ତରେ ବିଷ୍ଣୁ ରୂପୀ ଘଟ ଆକାଶ ପ୍ରାୟ ବ୍ୟାପୀ ସମ ଅସମ ଯହିଁ ନାହିଁ ଅନ୍ୟାୟ କଲେ ବେନି ଭାଇ ବିଷ୍ଣୁର ଦ୍ୱାର ପାଳ ପଦେ ଗର୍ବ ଯେ କଲେ ହୃଦ ଭେଦେ କପଟ ଧର୍ମ ବେନି ଭାଇ ଏ ପୁରେ ଥିବା ନ ଯୋଗାଇ
ଏବେ ହୋ ପଡ଼ ମହାତଳେ ଜନ୍ମିବ ଅସୁରର କୋଳେ। ତୃତୀୟ ଜନ୍ମ ଭୋଗ ସାରି ପୁଣି ଲଭିବ ବିଷ୍ଣୁପୁରୀ। ପୁଣି କହିଲେ ଦୟାଚିତେ ସ୍ୱଭାବେ ମହାଦୃଢ଼ ଚିତେ। ଏହାଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବିଷ୍ଣୁ ଭାବ କଳାଏ ମାତ୍ର ଅଂଶ ଥିବ। अर्जिला कर्मर आयते जन्म मरण ए जगते। ए ब्रह्म दंड अनिर्वार केबे हे नाही प्रतिकार। एबे हो शुण सुरगण ताहा जानिले नारायण। देवदलन कर्म शुणी पुरु बाहार चक्रपाणी। द्वारपालकु दया बही भक्तवत्सल भावग्राही। लक्ष्मीर करे देई कर गोविंद होइले बाहार। गोविंद चालंती चरणे जहीं अछंती मुनिजने। परमहंस दीक्षा पाई तेजे प्रचंड चतुर्भाई। कोप करंती महातपे गोविंद मिलिले समीपे। जाहार दर्शन अर्थे जोग साधंती मुनिमते। लक्ष्मी जाहार परिवारी करेवा मोर छंती धरी। लक्ष्मी जाहार परिवारी करे चामर छंती धरी। बक्षरे मुक्ता माळ सोहे हेमादि रत्ने शोभा पाए। प्रणानो मुख भगवान किबा सुंदर अनुपम। स्नेह दयारे सर्वजन रूपे मोहिले आत्मा मन। श्याम सुंदर पृथुभारे सुसंज मनोहर घरे। कौस्तुभ मणि कर्ण सोहे अशेष जन मन मोहे। पीतवसन कटी माझे कनक मेखला विराजे। उरे लंबई बनमाळ सुंदर अलका कपोळ। केऊर कंकण विराजे रूपे कोटिए काम गंजे। ब्रह्मा शंकर देव मन मोहन रूपे होई छर्ण। स्थिरे लोचन स्तंभीभूत देखी द्रुपद होई चित। से हरि चरणार बिंदे सकल तुलसी आनंदे। पवन नासा द्वारे स्फुरे चित स्फुरणे क्षोभ करे। कृष्ण सुंदर सुख त्रास जेन्हे असित पद्मकोश। बिंब धरे मंदहास
ଅଶେଷ ପ୍ରାଣୀ ମନ ତୋଷ। ସେ ରୂପ ଦେଖି ପୁଣ୍ୟ ଚିତେ ଆନନ୍ଦ ହୋଇ ପାଦ ଗତେ। ଅରୁଣ ଦେଖି ନଖପନ୍ତି ନିଶ୍ଚଳ ଲୋଚନ ଧରନ୍ତି। ଯାହାର ଗତି ଯୋଗ ମାର୍ଗେ ଧ୍ୟାନେ ଚିନ୍ତନ୍ତି ମୁନି ବର୍ଗେ। ସେ ରୂପ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଗୋଚରେ ଦେଖିଲେ ମୋହର କୁମାର ତକ୍ଷଣେ ଶିରେ କର ଦେଇ କହନ୍ତି କୃଷ୍ଣ ମୁଖ ଚାହିଁ। ସେ ହରି ପ୍ରାଣୀଙ୍କ ଶରୀରେ ଅନ୍ତର ହୃଦୟ ବାହାରେ। ସାଧୁ ଅସାଧୁ ଯାର ନାହିଁ ତାର ମହିମା କେବା କହି। ସେ ହରି ଆମ୍ଭ ଦୃଷ୍ଟି ପଥେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ମିଳିଲେ ଅଗ୍ରତେ। ଯାହାର ଗୁଣ କର୍ମ ଗାଥା ଏକାନ୍ତେ ବସି ଆମ୍ଭ ପିତା। କହିଲେ ଯେ ମନ ଆନନ୍ଦେ ବ୍ରହ୍ମାଦି ଗ୍ରନ୍ଥ ଅନୁବନ୍ଧେ। ସେ ପଶି ଆମ୍ଭ କର୍ଣ୍ଣ ଦ୍ୱାରେ ରହିଲା ହୃଦୟ ବିଭରେ। ତୁ ନାଥ ତତ୍ତ୍ୱ ପରମାର୍ଥ ଧ୍ୟାନେ ଚିନ୍ତନ୍ତି ମୁନି ଶାନ୍ତ। ତୋ ଧ୍ୟାନ ଅତିଶୟ ଗୁଣେ ଯେବା ଚିନ୍ତନ୍ତି ଅନୁକ୍ଷଣେ। ସଂସାର ଅନୁତାପେଛନ୍ତି ସୁହୃଦ ମାର୍ଗେ ଭକ୍ତି ଚିନ୍ତି। ହୃଦେ ଯେ ସ୍ଥାପି ତାଙ୍କ ରୂପ ବେଗେ ଛାଡ଼ନ୍ତି ତିନି ତାପ। ତାର ପ୍ରସାଦେ ଅନ୍ୟ ଏକେ ସେ ପ୍ରାଣୀ ତରନ୍ତି ନରକେ। ଭୋ ଦେବ ତୋହର ଚରଣେ ସେ ପ୍ରାଣୀ ପଶନ୍ତି ଶରଣେ। ତୋର ପ୍ରସାଦେ କରି ଭ୍ରାନ୍ତି ଘୋର ସଂସାରୁ ସେ ତରନ୍ତି। ଭୋ ନାଥ କମଳା ରମଣ ଅନାଦି ପରମ କାରଣ। ଯେ ଜନ ଶୁଣେ କର୍ଣ୍ଣ ମାର୍ଗେ ତୋ ନାମ ଗୁଣେ ଜିହଗ୍ରେ। ତୋର ଚରଣେ ଲୋଭ ଭ୍ରାନ୍ତି ଆତ୍ମାରେ ଜଡ଼ ବୁଦ୍ଧିମତି। ହେମନ୍ତ ମୋର ଚାରିପୁତ୍ରେ ନମିଲେ ବିଷ୍ଣୁ ପଦାଗ୍ରତେ। ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ କହିଲା ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟା ସଂହିତାୟାं 82 ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ବିଜୟେ ବ୍ରହ୍ମାକୁମାର ଦର୍ଶନେ ନାମ ପଞ୍ଚଦଶୋଧ୍ୟାୟ। ଓମ୍ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ।